बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलामु अलैकुम वरहमतुल्लाहि वबरकातुह। यौम आशूरा ज़माना जाहिलियत में कुरैश मक्का के नज़दीक बड़ा मोहतरम दिन था। इसी दिन खाना काबा पर नया गिलाफ डाला जाता था और कुरैश इस दिन रोज़ा रखते थे। क़ियास ये है कि हज़रत इब्राहीम अलैहिस्सलाम की कुछ रिवायात इसके बारे में उन तक पहुँची होंगी। रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम का दस्तूर था कि कुरैश मिल्लत इब्राहिमी की निस्बत से जो अच्छे काम करते थे उन कामों में आप उनसे इत्तिफाक व इश्तिराक फरमाते थे। इसी बिना पर हज में भी शिरकत फरमाते थे। अपने इस उसूलों की बिना पर आप कुरैश के साथ आशूरा का रोज़ा भी रखते थे, लेकिन दूसरों को इसका हुक्म नहीं देते थे। फिर जब आप मदीना तैयबा तशरीफ़ लाए और यहाँ यहूद को भी आपने आशूरा का रोज़ा रखते देखा और उनके ये रिवायत की कि ये वो मुबारक तारीख़ी दिन है जिसमें हज़रत मूसा अलैहिस्सलाम और उनकी कौम को अल्लाह तबारक व तआला ने निजात अता फरमाई थी और फ़िरऔन और उसके लश्कर को गुरक़ाब किया था, तो आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने इस दिन के रोज़े का ज़्यादा एहतमाम फरमाया और मुसलमानों को भी उमूमी हुक्म दिया कि वो भी इस दिन रोज़ा रखा करें। बाज़ हदीसों में है कि आपने इसका ऐसा ताकीदी हुक्म दिया जैसा हुक्म फ़राइज़ और वाजिबात के लिए दिया जाता है। चुनाचे बुखारी और मुस्लिम में सलमा बिन अल-अक्वा और रबी बिन मुअव्वज़ बिन आफ़र से मरवी है कि रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने यौम आशूरा की सुबह मदीना मुनव्वरा के आस पास की उन बस्तियों में जिनमें अंसार रहते थे ये इत्तला भिजवाई कि जिन लोगों ने अभी तक कुछ खाया पिया ना हो वो आज के दिन रोज़ा रखें और जिन्होंने कुछ खा पी लिया हो वो भी दिन के बाकी हिस्से में कुछ न खाएं बल्कि रोज़ादारों की तरह रहें। बाद में जब रमज़ानुल मुबारक के रोज़े फ़र्ज हुए तो आशूरा के रोज़े की फ़र्जियत मनसूख हो गई और इसकी हैसियत एक नफिल रोज़ा की रह गई। लेकिन इसके बाद भी रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम का मामूल यही रहा कि आप रमज़ानुल मुबारक के फ़र्ज रोज़ों के अलावा नफली रोज़ों में सबसे ज़्यादा इसी रोज़े का एहतमाम फरमाते थे, जैसा कि हदीस आगे आ रही है। यौम आशूरा की तारीख़ी अहमियत। यौम आशूरा बड़ा ही मोहतम बिशान और अज़मत का हामिल दिन है। तारीख़ के अजीम वाक़यात इससे जुड़े हुए हैं। चुनाचे मुअर्रिख़ीन ने लिखा है कि यौम आशूरा में ही आसमान और ज़मीन, कलम और हज़रत आदम अलैहिस्सलाम को पैदा किया गया। इसी दिन हज़रत आदम अला नबीना अलैहिस्सलातु वस्सलाम की तौबा कबूल हुई। इसी दिन हज़रत इदरीस अलैहिस्सलाम को आसमान पर उठाया गया। इसी दिन हज़रत नूह अलैहिस्सलाम की कश्ती हौलनाक सैलाब से महफूज होकर कोहे जूदी पर लंगर अंदाज हुई। इसी दिन हज़रत इब्राहीम अलैहिस्सलाम को खलीलुल्लाह बनाया गया और उन पर आग गुले गुलजार हुई। इसी दिन हज़रत इस्माईल अलैहिस्सलाम की पैदाइश हुई। इसी दिन हज़रत यूसुफ अलैहिस्सलाम को कैद खाने से रिहाई नसीब हुई और मिस्र की हुकूमत मिली। इसी दिन हज़रत यूसुफ अलैहिस्सलाम की हज़रत याकूब अलैहिस्सलाम से एक तवील अरसे के बाद मुलाकात हुई। इसी दिन हज़रत मूसा अलैहिस्सलाम और उनकी कौम बनी इसराइल को फ़िरऔन के जुल्म व इस्तिबदाद से निजात हासिल हुई। इसी दिन हज़रत मूसा अलैहिस्सलाम पर तौरात नाजिल हुई। इसी दिन हज़रत सुलेमान अलैहिस्सलाम को बादशाहत वापस मिली। इसी दिन हज़रत अय्यूब अलैहिस्सलाम को सख्त बीमारी से शिफा नसीब हुई। इसी दिन हज़रत यूनुस अलैहिस्सलाम 40 रोज़ मछली के पेट में रहने के बाद निकाले गए। इसी दिन हज़रत यूनुस अलैहिस्सलाम की कौम की तौबा कबूल हुई और उनके ऊपर से अजाब टला। इसी दिन हज़रत ईसा अलैहिस्सलाम की पैदाइश हुई और इसी दिन हज़रत ईसा अलैहिस्सलाम को यहूदियों के शर से निजात दिलाकर आसमान पर उठाया गया। इसी दिन दुनिया में पहली बारान रहमत नाजिल हुई। इसी दिन कुरैश खाना काबा पर नया गिलाफ डालते थे। इसी दिन हुजूर अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने हज़रत खदीजतुल कुबरा रज़ियल्लाहु अन्हा से निकाह फरमाया। इसी दिन कूफी फरेब कारों ने नवासा रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम और जिगर गोशाए फातिमा रज़ियल्लाहु अन्हुमा को मैदान करबला में शहीद किया और इसी दिन क़यामत क़ायम होगी। मज़कूरा बाला वाक़यात से तो यौम आशूरा की खुसूसी अहमियत का पता चलता ही है। अलावा अज़ीं नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम से भी इस दिन की मुतअद्दिद फ़ज़ीलतें वारिद हैं। चुनाचे हज़रत इब्न अब्बास रज़ियल्लाहु अन्हु फरमाते हैं, मा रअयतु नबिय्य सल्लल्लाहु अलैहि वसल्लम यतहर्रा सियाम यौमिन फ़ज़्ज़लहु अला गैरिही इल्ला हाज़ल यौम यौम आशूरा व हाज़ा शहरा यानी शहर रमज़ान। तर्जमा, मैंने नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम को
کسی فضیلت والے دن کے روزے کا اہتمام بہت زیادہ کرتے نہیں دیکھا سوائے اس دن یعنی یوم عاشورہ کے، اور سوائے اس ماہ یعنی ماہ رمضان المبارک کے۔ مطلب یہ ہے کہ حضرت ابن عباس رضی اللہ عنہ نے آپ کے طرز عمل سے یہی سمجھا کہ نفل روزوں میں جس قدر اہتمام آپ یوم عاشورہ کے روزہ کا کرتے تھے، اتنا کسی دوسرے نفلی روزے کا نہیں کرتے تھے۔ حضرت ابن عباس رضی اللہ عنہ سے مروی ہے کہ رسول اللہ صلی اللہ علیہ وسلم نے ارشاد فرمایا، روزہ کے سلسلے میں کسی بھی دن کو کسی دن پر فضیلت حاصل نہیں مگر ماہ رمضان المبارک کو اور یوم عاشورہ کو، کہ ان کو دوسرے دنوں پر فضیلت حاصل ہے۔ حضرت ابو قتادہ رضی اللہ عنہ کہتے ہیں کہ رسول اللہ صلی اللہ علیہ وسلم نے فرمایا کہ مجھے امید ہے کہ عاشورہ کے دن کا روزہ گزشتہ سال کے گناہوں کا کفارہ ہو جائے گا۔ ابن ماجہ کی ایک روایت میں السنت التی بعدہا کے الفاظ ہیں۔ ان احادیث شریف سے ظاہر ہے کہ یوم عاشورہ بہت ہی عظمت و تقدس کا حامل ہے، لہٰذا ہمیں اس دن کی برکات سے بھرپور فیض اٹھانا چاہیے۔ یوم عاشورہ کے ساتھ ساتھ شریعت مطہرہ میں محرم کے پورے ہی مہینے کو خصوصی عظمت حاصل ہے، چنانچہ 4 وجوہ سے اس ماہ کو تقدس حاصل ہے۔ نمبر 1، پہلی وجہ تو یہ ہے کہ احادیث شریفہ میں اس ماہ کی فضیلت وارد ہوئی ہے۔ چنانچہ حضرت علی رضی اللہ عنہ سے کسی شخص نے سوال کیا کہ ماہ رمضان المبارک کے بعد کون سے مہینے کے میں روزے رکھوں؟ تو حضرت علی رضی اللہ عنہ نے جواب دیا، یہی سوال ایک دفعہ ایک شخص نے نبی کریم صلی اللہ علیہ وسلم سے بھی کیا تھا اور میں آپ کے پاس بیٹھا تھا، تو آپ نے جواب دیا تھا کہ ماہ رمضان المبارک کے بعد اگر تم کو روزہ رکھنا ہے تو ماہ محرم میں رکھو، کیونکہ وہ اللہ تعالیٰ کی خاص رحمت کا مہینہ ہے۔ اس میں ایک ایسا دن ہے جس میں اللہ تعالیٰ نے ایک قوم کی توبہ قبول فرمائی اور آئندہ بھی ایک قوم کی توبہ اس دن قبول فرمائے گا۔ نیز حضرت ابو ہریرہ رضی اللہ عنہ سے روایت ہے کہ نبی کریم صلی اللہ علیہ وسلم نے ارشاد فرمایا، ماہ رمضان المبارک کے روزوں کے بعد سب سے افضل روزہ ماہ محرم الحرام کا ہے۔ اسی طرح ابن عباس رضی اللہ عنہ سے روایت ہے کہ نبی کریم صلی اللہ علیہ وسلم نے ارشاد فرمایا، من صام یوما من المحرم فلہ بکل یوم 30 یوما۔ ترجمہ یعنی جو شخص محرم کے ایک دن میں روزہ رکھے اور اس کو ہر دن کے روزہ کے بدلہ 30 دن روزہ رکھنے کا ثواب ملے گا۔ نمبر 2، مندرجہ بالا احادیث شریفہ سے دوسری وجہ یہ معلوم ہوئی کہ یہ شہر اللہ ہے، یعنی اللہ تعالیٰ کی خاص رحمتوں کا مہینہ ہے، تو اس ماہ کی نسبت اللہ تعالیٰ کی طرف کرنے سے اس کی خصوصی عظمت و فضیلت ثابت ہوئی۔ تیسری وجہ یہ ہے کہ یہ مہینہ اشہر حرم یعنی ان 4 مہینوں میں سے ہے جن کو دوسرے مہینوں پر ایک خاص مقام حاصل ہے۔ وہ 4 مہینے یہ ہیں، نمبر 1 ذی قعدہ، نمبر 2 ذی الحجہ، نمبر 3 محرم الحرام، نمبر 4 رجب۔ چوتھی وجہ یہ ہے کہ اسلامی سال کی ابتدا اسی مہینے سے ہے، چنانچہ امام غزالی رحمۃ اللہ علیہ لکھتے ہیں کہ ماہ محرم میں روزوں کی فضیلت کی وجہ یہ ہے کہ اس مہینے سے سال کا آغاز ہوتا ہے، اس لیے اسے نیکیوں سے معمور کرنا چاہیے اور خداوند قدوس سے یہ توقع رکھنی چاہیے کہ وہ ان روزوں کی برکت پورے سال رکھے گا۔